सामळ दादा, पंढरीनाथ, की तारे शिवाय काळ हातेवाळो छेनी। कारण कली माई वेरो कलोळो, एकमेकेरो छेनी मेळो। जात जगाता मर्यादा तूटो, सरदोरो तो भारी भरारो, सरदोरो भारी भरारो खोटो, लुचेल बाळ सतेन राटो। हो, हो, हो। कली माई वेरो कलोळो, एकमेकेरो छेनी मेळो। जात जगाता मर्यादा तूटो, सरदोर भारी भरारो खोटो, लुचेल बाळ सतेन दाटो। हो, हो, हो। हो, हो, हो। एक गामे मराठी समाजेम कीर्तनकार आये। कोई बोलत, वंदेर केवो, हा फार मोठे बॉय, फार मोठे बॉय, ई स्वाभिमान छ ना। वो समाजेर माई। पण तमा ए माई देते काई तमार समाजेर माई। हमारे माई कस, मार समाजेर भलो कोई है, कसो भी है। कारण हमारे माई ते भावना छ, वो भावना हनू वेगी। बाई जकोण एक दन मालकेन रेन केला, मालक, ए मालक, सारी दुनिया के लागो जेर जेर बाईन शान सोक करावच, उ सोनो कसेक छ न चांदी कसेक जकोण मन मालम छेनी, मन तू कना शान सोक करायवाळो छी केला। मालक रेन केला गो वेंडी, आपणे माते कर्ज छ, आपण सोनो घालिया, चांदी घालिया, लोक हासिये। तू तो ये माई हास्य करन, मग काय, पण मार मसाण वटी तू कला मन शान सोक करायस केला गो तू। पच कना कराव? भियान आवगी रीस, रू घरे भर मेलो तो, गाडी भरली तो, अन लेगो वेचेन, वेचे आयो रू, बाईन काई काई दागिना जकोण से लिया, कमाणी भुरिया, पतडी, कंडा, कोपरिया, हा, ये से लिया, अन बाईन रेन केला नाक लागो, कर्जा फेडिया जना फेडिया, बाई नाकली ती भुरिया, पतडी, कंडा, कोपरिया, नाकली ती, अन फरी गामे माई। सारी गामे माईन फरन दी जाय, कोण कोईच कोनी पूछे। बाईन आवगो रीस, मारो मालक माते कर्जा रकाडन, मार शान सोके सारू मन दागिना ला दिनो, ओन रीस आवगी तो गामेर खारी माई जकोण कडबार गुड र, जाताण रीसेती कडबार गुड सळगा दिनी। अब कडबार गुड सळगाते बरोबर लोकून मालम छे, कडबार गुड सळगो करताणी लोक टोकण भर भरन पाणी लेगे वलाय सारू। येई बाई जकोण टोकण लेताणी वलाय धाटी। अब पाणी नाकरीन एक शेजारी माटी पाणी नाकरो। उ बजवर गळे माईर कमाणी भुरिया, पतडी, कलडा, कोपऱ्या दिकागो। जना भिया काई कच, ए बाई, ए बाई, ई भुरिया, पतडी, कलडा, कोपऱ्या कना लाय? जना बाई काय, तोन काय अंगाडी रोग लागो तो काई कला पूछेन। अंगाडी जर पूछो तो तुम्ही गुड कशेन बांधी लागो, गुड कशेन? तार समाजेम परिस्थिती वेरी रे भिया, तो तार समाजेर भलो कोई छ काई तमेन स्वाभिमान, तम कनाई के काई? अब जना तू मराठी समाजेम कच, हा ज्ञानेश्वर महाराजाचा अभंग आहे, हा तुकाराम महाराजाचा अभंग आहे, हा प्रेमदास महाराजाचा अभंग आहे, प्रेमदास महाराज आपल्या समाजाचा पहिला कवी आहे, हानू कच काई कोई? और जेरो घोडो चकडो दबाते हिंडच, तो तार समाजेर भलो कोई है? ओ मेरे भाइयो, करतानी सेवालाल। याडी बापेरी ओळख भुलारी। सगो भाई पक्को बैरी। एक वात साम ध्यान रखाडो, साधु संत आपणेन केगे, प्याला पियो हरि नाम का, प्याला पियो हरि नाम का, आंख्या करो लाल, भजन करो प्रभु का तो क्या करेगा? सांगड बांधा रे भक्तीची नारायण नामाची, सांगड बांधा हो। भक्तीची नारायण नामाची सांगड बांधा हो। सांगड बांधा हो भक्तीची नारायण नामाची, सांगड बांधा हो भक्तीची नारायण नामाची, सांगड बांधा हो। हो, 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 हो। आपण कतेती आये, कत रेरे छा, कत जायवाळ छा। जन्म गामेती आये, कर्मभूमी पे रेरे छा, मरण गामेन जारे छा। आपणो जो प्रवास, वो सुखमय वे चाय, सुखमय। सुखमय वे सारू पच काई? हितेन जागजो, नेगीन वागजो। आओ रे बामणिया। अरे साल भरत, अरे साल। बामणिया साल भरत, अरे साल। हा, हा। तमार आशीर्वाद छ रे भिया। याडी सरस्वती, सती माता, जगदंबार माता। म लार कार्यक्रमात बोलो, वो भजन म एकी आत बोलरो कोनी छु। म से नवीन भजन। अन वो को काई कर पाचो को। म जत जत जाऊ छु नी, वो 3 तासेर प्रोग्राम लखाते। अजून से नवीनच भजन बोलरो छु म आत। हो, हो मेरे भिया। हितेन जागजो, नेकीती वागजो। ए भिया रे साल भरत, अरे साल। बामणिया साल भरत, अरे साल। हम अंधश्रद्धाम न फसा। अंधश्रद्धा म्हणजे काई? अंधश्रद्धा केन केरे छो तम? समजे छो तम? आज जो समाज फसरोच, आज जो समाज फसरोच, अंधश्रद्धा म्हणजे ई लिंबू धागा कोनी, ई तो तमार श्रद्धाच, अंगारा तमार श्रद्धाच, विश्वास, लिंबू तमार विश्वास, धागा तमार विश्वास। अंधश्रद्धा सेरपेक्षा तम कियो मारो समाज अंधश्रद्धा माईती बाहेर निकळे आहे। कोनी कोनी, जास्तीत जास्त अंधश्रद्धाम जारे छ। म्हणजे अंधश्रद्धा म्हणजे काई? हलकी वात सामळणो, हलकी वातेनो प्रोत्साहन देणो, येरपेक्षा अंधश्रद्धा दुसर वात कोई छेनी। अरे भाई, इंग्रजी बोलेवाळो मनक्या, हम जर के "What is your name?" इंग्रजी वाळो किये बरोबर, "My name is" काईच जकोळ आंगेरो। हा, "My name is Jotiram." हनू किये, हा, पण ऊ किये काई, तार नाम काईच करतानी मराठी कोनी शब्द वापरिये। म्हणजे हम किम जारे छा, मेरे भाइयो, मारो समाज सुशिक्षितेर काळेर माई, अंगठा बहादूर काळेर माई, अतरा अंधश्रद्धाम कोनी र। मारो अंगठाबाद समाज र, जना अतरा अंधश्रद्धाम कोनी र। आज सुशिक्षित जमानो मारो, शिक्षण वाळो, हम अंधश्रद्धाम जायला। म्हणजे केपरती, जना ये हम ये जना प्रोत्साहन द्यायचा। नाचेवाळेन प्रोत्साहन दचा, समाज बिघडायवाळेन प्रोत्साहन दचा, हा मनोरंजनेन प्रोत्साहन दचा, यापेक्षा अंधश्रद्धा कुणस। एकदा गम्मत काय वेगी, अंधश्रद्धार फजिती कसं जकोण देखो तम, अंधश्रद्धार फजिती। हा, बाप ग्रॅज्युएट, याडी ग्रॅज्युएट, छोरा पहिला दुसरा वर्ग शिको, शाळा काही शिको कोनी। पण जना नानक्याती मोठो वेगो छोरा, जना एवढी एवढी ती लोक केला, याडी ग्रॅज्युएट छ, बाप ग्रॅज्युएट छ, छोरार शिक्षण कतरा, वा, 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 याडी ग्रॅज्युएट, बाप ग्रॅज्युएट, छोराही ग्रॅज्युएट। तो कला बा आपली छोरी ग्रॅज्युएट छ, तो ठीक छ, जोड समजा। पच सगाई वेगी, गोळ खालदे, वाया वेगो, वाया वेगो, ससरो जकोण इंग्रजी माईन पत्र देमेलो जमाईन, की बा तम सवार पामण आव, सत्यनारायण करेर छ, पामण आव। अहो पत्र लिदो, जमाई भगवान काही आयनी, आयनी तो पच याडीन को, याडी केलागो, मन ग्रॅज्युएट छोरी करा दिने, मार शिक्षण दुसरा वर्ग, मार कतरा फजिती करनाके केला। करताळी तोन बेटा कीती केलागो, म शाळा शिक, पण तू बात मानो कोनी, ठीक छ केलागो। पत्र लेलदी आणि उरेन केला, देख काही छेनी केलागो, तार ससरो तोन बलाय छ, सवार सत्यनारायण, फक्त तू एक काम करेस केलागो, हा सुपर रेस आणि स्टँडर्ड बात करेस केलागो, म्हणजे तार पोझिशन डाऊन न व, भरमण न फुट, असे तऱ्हेती रेस केलागो। ठीक छ याडी केलागो। पण लारेर दन तयारी करलिदे आणि याडीरेन केला दे, सुटकेस लेलं, एक ड्रेस ओर माई घाललं, एक ड्रेस पेरलं, हाते माई दस्ती ल, झटकतो झटकतो जाय, म्हणजे ग्रॅज्युएटेर छोरा, हानू तोन समजी चाय, अडाणी न समज। आणि दुसर बात, अब तम दोई जणा एसटी बेस जाय, बेसेर आंग एक पेपर लेलेस केलागो, पेपर, भले आडो ल चाय हुबो ल, हा, आणि तू कला एवढी मुंडी ओवडी, ओवडी मुंडी एवढी, लोकून वाटी जाई, वाचतोच जारोच, वाचतोच। असे तऱ्हेती तू जायस केलागो, ठीक छ। आवगी एसटी, पेपर लेलदो, दोई जणा बेसगो, एवढी मुंडी ओवडी, ओवडी मुंडी एवढी, हानू करता, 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 पण एक केलागो, जाते बरोबर कोई जर आये, कोई बोले, ओन आंगाडी राम राम करेरो। आणि ओन पूछेरो, आपण कतरा भाई, आपण कसे काही, हानू विचारेरो केलागो, ठीक छ केलागो। अब हानू करता करता गो सासरवाडीले, जाते बरोबर सासूबाई हात पग धोन पाणी देनाकी, बास गादी घाल दिनी, पियेन पाणी देनाकी, पियेन पाणी न दतो द, ओर ससरो वावरेम गोतो, वावरेम ती घर आय, आते बरोबर ई जमाई, ओर याडी ओन शिका मेली ती, ओर ससरेन केलागो, राम राम, आपण कतरा भाई, आपणो शिक्षण कतरा, केन केलागो? ससरो। कशे बद्दल केरो छू म? मारो समाज अंधश्रद्धा फसरो जकोण। हा, ससरेन वाटो, असो कसो जमाई भाग लागो ई, ससरो काही बोलो कोनी। सांजणा पाटी किटी घरा दिनो, ससरे घर दी मजली माडी र, ऊपर सवार दिनो। अब ससरो हेट बास घाल लिदो, पछ परभाती जकोण 7 वाजगे, 10 वाजगे, जमाई बुवा काही उठेनी। अन गो ससरो, अन जमाई बुवा, जमाई बुवा उठो, 10 वाजगे केलागो, स्नान संध्या करो, स्नान संध्या करो। अब येन स्नान संध्याच कळेनी। केन जमाई, स्नान संध्या कळेनी। उरेन केलागो, ठीक छ मामाजी केलागो, उठूच केलागो। आरामशीर उठो, मुंडो गिंडो धोयो, झाड़ गिड़ बेसन दिग्यायो, बाटी गिटी खालदो, अन उजी सांज जकोण उजी ऊपर व्यवस्था कर दीने सोये। आजरात आंगण, आजरात पाच, जमाईन आई झाड़, झाड़ आई तो जमाई विचार किदो, अब काई कर केलागो, मारी याडी तो कीच केलागो, स्टँडर्ड रेणो, सुपर वात करणो, अब काई केणो भाग लागो, झाड़ जाऊन करण के तो ई हलकी भाषा वेगी केलागो, पण मार ससरो कोतो केलागो मन, जमाई बा उठो, स्नान संध्या करणो, हा, स्नान म्हणजे बाटी खाणो आणि संध्या म्हणजे केलागो झाड़ जाणो, हानू समज लिदो, हानू। अब हेटा उतरो, उतरते बरोबर ससरो जागो। काई वात जमाई बा, 12 वाजरे छ राते। मामाजी, मामाजी, म संध्या करूच केलागो, ये वेळा, तर हाव केलागो। ये बघा केला ग्रॅज्युएटेर छोरा छ, 12 वाजता पूजा पाती करतो ये केलागो। हाकारो ओर छोरीन, बेटा, ए बेटा, तार जमाई केला संध्या करच, संध्या सामाईन ऊपर मेल्या केलागो। जमाई बा केला ऊपर, तर हा केला ऊपर। छोरी काई किदी, दी पिढ्या लेगी, दी पिढ्या मेल दिनी, अन लोटा लेगी पाणीरो, लोटा मेली आई, फूल लेगी, फूल मेली आई, उदबत्ती लेगी, दिवो लगा दिनी, वो लगाते ताणी हेट उतरी आई। हा, बा, ऊपर व्यवस्था कराई केलागो तार जमाई। जमाई बा, जाओ केला ऊपर संध्या करो, ऊपर संध्या। अब जमाई बा ऊपर गो, देखतो बाप रे केलागो, काई मार याडी हुशार छ केलागो। म झाड़ जाऊं करण कोवे तो, मन एक डबो भर देवाड़, बोचकाड़ जान मेल्यावाड़ केलागो। म स्टँडर्ड वात किदो, करताणी ये दी पिढ्या केलागो, दी पग मेले ना, दी पग। मेले। लोटा केलागो, हात पाणी ले ना, हात पाणी। ले। वास आय करताणी केलागो, फूल बी छ न उदबत्ती छ, फूल बी छ न। उदबत्ती। कदाचित लाईन चली जाय। करतानी केलागो, दिवोई बी छ, दिवोई बी। दोई पिढ्या दीपक मेल दिनो, का, अन संध्या कर नाको, संध्या। अन उतरो हेट। जमाई बा वेगोस, हा, मामाजी केला संध्या हो। हाकारो ओर छोरीन, बेटा, तार जमाई केलागो संध्या ऊपर कर दिनो छ, पूजा सामान से गुंडाळन लिया, गुंडाळन। जान देखो तो मोटो संध्या, मोटो। हा, साडे कोनी केरो मा। तारो समाज ये वाते धारो। हा, सावध रो, सावध रो। अरे भगवानेरो नामे कनती तमने बुद्धि मळच। शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ। हेलो। बापूना सप्रेम भेट आहे। बालासाहेब देवराव पवार, ओरे सामुती 50 रुपया और साथों साथ हमारे, हमारे किती? हेलो, हा, उमाजी अमरू पवार, ओरे सामुती सुद्धा 50 रुपया असे बापून सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद, धन्यवाद। ओच प्रकार हमारे तुळशीराम अमरसिंग राठोड, उपसरपंच ढवळकेवाडी, ओरे सामुती सुद्धा 101 रुपया असे सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद। 101 छ नी उमाजी अमरू पवार। हा जी, 50, हा, हा। हा, उमाजी अमरू पवार, ओरे सामुती 101 रुपया असे सप्रेम भेट दिने छ। धन्यवाद, धन्यवाद। एकदा शेवताळी हात ऊपर करा। गोपाला, गोपाला के। हा, थंडी तो छ, थंडी खूप लागरी छ। वा भाई वा, भाई वा। हा, तमार आळस चली जावच, आळस चली जावच, हा। हा, उठा मेरे भाई हात। वधारी उसनाती मत लावजो, हा। सेवन बोलो, सेवन बोलो, हा। याडी तम भेल, हा, सेवन बोलो। याडी, हा, सेवन। गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। हा, हा, गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। देवकी नंदन गोपाला। हो, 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 हो। उदे डोकरी याडी परल शेवटे। मुंड्यान डुकरी लगा मेली, तो बोलरीच कोनी। याडी हो, कुणसे जन्मेम बोली होत। तमने वाटच काई, हम पुन्हा जन्मेन आया, अन गोपाला, गोपाला बोलिया, कोनी, कोनी। करल्या सो काम, भजल्या सो राम, मर गए आपण। आपण से जायवाळ छा, आपण से। हा, भगवान नामेती न लाजणो, भगवान नामेती लाजणो केती? मालकेर आंग दी दी कोप चाय पे सारू लाजणो, दी दी कोप चाय पे सारू। भगवान नामे सारू ना। मग का बोलारो छू तमने ना, ई आपणो हात पवित्र वेजा, हात पवित्र। कदाचित हातेती काही दोष वेगो वे, ऊ पवित्र वेजा, पवित्र। ठीक छे, ठीक छे। म बोलू छू, हा?